लबारी काबर मारबे, जाबे देखबे तब तो समझ में आही। अच्छा, तो एक नंबर। पूरा माई पीला। पूरा सब संगी सर, खराब पिक्चर है का? नहीं, बहुत अच्छा पिक्चर है, फैमिली पिक्चर। 5 स्टार में 5 दूंगा मैं। चलो, धन्यवाद। कौन सी फिल्म देख के निकलत हव? मैं जंजीर पिक्चर देख के निकला हूँ, सबसे सुपरहिट पिक्चर है मेरे हिसाब से। छइयां भुइयां से लाख गुना बेस्ट पिक्चर है। अच्छा, खाए पिए नहीं आज का गा? आवाज नहीं आत। खाए पी के निकले हूँ भाई। अच्छा। एक नंबर। कै दिन तक चलही बता पिक्चर? कम से कम 50 दिन से ओवर चलही। अच्छा, अच्छा। फिल्म भाई बहुत बेहतरीन है। मैं साउथ में ना पाँच छः बार देखा हूँ। हाँ, हाँ। ये उड़िया में भी देखा हूँ, लेकिन इसमें फिल्म का क्या है, हीरो हीरोइन स्टार रहता ना, हाँ, अब बहुत दिन चलता है। जी। और हीरो हीरोइन थोड़ा नया है, हाँ, इसी कारण से नहीं चलता। इसका जगह अनुज शर्मा रहता, हाँ, नहीं तो अभी जो और एक तो पठान का जो हीरो है, उन लोगों को कोई रहता ना, बेहतरीन इतना चलता कि मत बता, एक महीने से ज़्यादा चलता है। अब ये फिल्म को सतीश जैन बनाता है, हाँ, वो 100 दिन चलता है। वो तो हवय का गा पिक्चर में गा? जरूर है, लेकिन वो डायरेक्टर, फिल्म एक तरफ है, लेकिन हीरो हीरोइन के नाम से स्टार रहता ना, बहुत चलता है। अच्छा, चलो देखो। 5 स्टार में 5 दूंगा मैं। चलो, धन्यवाद। बता दीदी भैया हो, कैसे लगिस हे? का का ठीक लगिस हे? फाइट, गाना, हाँ, स्टोरी बहुत बढ़िया लगी। अच्छा दादा, एमा हीरोइन ला देखेस कि नहीं देखेस? पुराना हीरोइन आय। पुराना हीरोइन एक नंबर दिखा। हाँ, फिर से उसने अंदाज में दिखत हे, जैसन पहली रहिस इसने। पहली के, अभी कैसे दिखत नहीं जाने, कि पहली के हिसाब से बहुत एकदम फिटनेस है, एकदम हीरोइन जबरदस्त लगा। जी, चल। पर्सनली कैसे लगिस बताओ, सच सच। ठीक लगा। बता दीदी, वो कैसे लगिस पिक्चर वो? पिक्चर तो ठीक नहीं। कैसे टाइप के पिक्चर है? खराब पिक्चर है का? नहीं, बहुत अच्छा पिक्चर है, फैमिली पिक्चर। हाँ, हाँ। देखना चाहिए सबेला। हाँ, हाँ। और गाना लेकिन वही वही गाना रहिसे, लेकिन बहुत अच्छा रहिसे, छत्तीसगढ़ी पिक्चर है। हाँ। कौन से गाना फेवरेट गाना बता? फेवरेट संगी वाला। संगी रे, गा के सुना दे एक बार हल्का से। नहीं आय अभी। हाँ, कहाँ से आए रहे फिल्म देखे बर? नहीं, रायपुर से। अच्छा, कौन कौन आए रहे फिल्म देखे? मोर हस्बैंड मैं। जी, चलो। बहुत अच्छा है। हर बार छत्तीसगढ़ी फिल्म देखते हैं, ये फिल्म में का नया लगिस हे? बढ़िया। ये फिल्म में का नया लगिस हे? बहुत अच्छा है। एक दुनिया नया से हिसाब से चलत हे, वही हिसाब से है। जी। लेकिन जो पहली के जो सियान नहीं रहिसे, गंवई गाँव के, वो सब स्टोरी सब यही है। जी, अभी तक नहीं देखे, मतलब का कहना चाहत? जो नहीं देखो, देखना चाहिए। आके देखना चाहिए। बिल्कुल। हाँ। एक नंबर फिल्म है। का पिक्चर है? हैं? नाम का है? संगी रे। अच्छा, देख डरे? हाँ, देख डरे। अच्छा, कतेक टाइम देखेस? अभी तो देखे हँव। अच्छा, कैसे लगिस त बता। एक नंबर। झूठ लबारी थोड़ी। लबारी काबर मारबे, जाबे देखबे तब तो समझ में आही। अच्छा, ते बर का का लगिस बता दे। सब चीज, टोटल चीज, गाना से लेके हीरोइन, हीरो सब बने बने। अच्छा। ये टनाटन है। हाँ, हाँ। हाँ, नंबर है, सब झन आकर के देखो। अच्छा। एक बार तो कम से कम देखो। कैसे सर? हाँ, ये एकदम एक बार देखो, पिक्चर बहुत अच्छा है, पारिवारिक फिल्म है। बने बने है ना, पूरा परिवार लइका के साथ देख सकता है। पूरा संगवारी के साथ में ऐसे लगत हे संगी देखे बर। पिक्चर है, हाँ, ये बात बहुत अच्छे है। अच्छा। और लेडी मतलब हमारे हीरोइन के भी रोल बहुत अच्छा है। हाँ। और सर के रोल बहुत अच्छा है। और प्लस जो उनके साथ जो दोस्त बने उनका भी रोल बहुत अच्छा है। कैसे? तो यही लेके आया था, मैं हिंदी वाला हूँ, लेकिन फिर भी छत्तीसगढ़ी फिल्म बहुत अच्छा लगा। हाँ। इसी के साथ ये मेरा मित्र है। अरे क्या बात है। आंसू आ रहा था, मैं पोंछा इसको। हाँ। अब क्या? गाना वाना गा दो, चस्का वाले। अरे गाना सुने कि नहीं सुने? पूरा म्यूजिक नहीं, चस्का बहुत अच्छा लगा। साथ में गाओ, साथ में मजा है। अरे क्या गाना है, दिल दुख जाएगा ना। हाँ। तो गाना वैसे सेठ वाले गाना सुनना एक सुनना पड़ेगा क्या? हाँ। अउ देख सकत हो संगवारी हो, एती बल्ला तो फिल्म देखे बर टिकट कटवात हे दादा भैया हो। कैसे भैया, का पिक्चर देखे ला आस गा? संगी। संगी? मात्र संगी गा? अउ एला कहाँ कर दे गा? कहाँ ला आज पिक्चर देखे ला? उरला, उरला। उड़िया ला? उरला, उरला। उरला ला? ये बंजारी उरला। अच्छा, कौन कौन आए हो? ये तो दो झन दोस्त है, दोस्त है। हाँ, देख सकत हो संगवारी हो, एती बर ऑटो उटो में पूरा आवत हवय, इतना ज़्यादा देख सकत हो। जनसंख्या की बात करो तो जबरदस्त तरीका से माहौल। और इधर से कैसे दीदी हो, का पिक्चर देखे ला हो? बतावा तो। आय? भारी शर्मात हे दादा, देख तो। काय करी हो, बता दे। संगी रे, कौन कौन आए हो अभी? और पूरा माई पीला। पूरा सब संगी, संगी संग आए, ऐसे लगत हे। संगी संग आए। संगी सहेली पूरा। अरे दादा। पूरा सब कोई आए। भारी शौक करके आए पिक्चर देखे ला, का बात है? हाँ।